स्याणा, मैं तो थारी माँ ने भुंडी लागू हूँ। बस थारी बहन के बारे में एक शब्द भी बोल दूं ना, बस उसने नू लागे बेरा ना मैं कितना बुरा चाहूँ हूँ उसका। क्यों कही करे तू? के जरूरी तने? काल ने एक बात बताओ ना थम, मेरी बात मानो। अगर काल ने किमे इसी उसी बात होगी, फिर क्यां के सहारे लागेंगे आपां, नू बताओ। नू किस तरह हो जाएगी, के बात सै? खुल के बता। काल भूल के मन्ने बताई थी, और मुक्कू है ना, मन्ने 5-6 दिन पहले छत पे खड़ी देखी थी और उस गैल बात करण लाग रही थी, राहुल के गैल, ठीक सै। और जद मन्ने पूछी तो नाटगी, नू ना मैं कोन करती। मैंने फिर उसका फोन चेक करया तो उसमें डिटेल में उसका राहुल का नंबर और नाम निकला। अच्छा। मन्ने माँ ते बताई तो थमने बेरा ही आगे की कहानी। फिर इब के चाहवे है? मैं नू चाहूँ, थोड़ा बहुत मुंह ते बोल्या कर। मतलब सारी हाण तेरी माँ की चालेगी के घर में? कोई ना, कह दे माँ ने। मन्ने बेरा है, कुछ कोन कहोगे आप। आप नहीं कह सकते तो बाबू ते कहलवा दो, क्या दिक्कत है? वो तू ही कह लिए, मन्ने ना कहेगा। मैं कहनी हो कह लिए। काल ने किमे ऊंच नीच होगी तो फिर के करेंगे, क्यां के सहारे लागेंगे? नू तो देखो तम, छोरी अगर किमे उल्टा सीधा काम कर ले तो सात पुश्त तक बदनाम हो जाए कुणबा। के चाहवे, मार द्यां उसने? किसी बात करो हो थम? मैं नू चाहूंगी कि थम उसने मार दो? मैं सिर्फ नू चाहूं, थारे ते छोटी है, उसने समझा लो थोड़ा बहुत। ठीक है, समझा ले, कह दूंगा माँ ने। रोक लिए। उरे के? हाँ, आड़े गाम आ गया, आगे देख लेंगे। मेरी बात सुन। हाँ। जो तेरे काम कही थी, वो करया के? यार, मैं कर दूंगी वो काम, मैं उसी में तो लाग रही हूँ। कै एक दिन में करेगी? स्कूटरी तो बंद कर दे, इसका तेल बाले। अच्छा। हाँ। फिर कै दिन में करेगी वो काम? मैं लाग रही हूँ, तू टेंशन ना लेवे। और सुन। हाँ। वे तेरे भाई और भाभी है के? हाँ। उन्हें देख लिए। हैं? ठीक है, उनकी टेंशन ना ले, माँ मेरी मुट्ठी में है, मैं माँ ने आप समझा दूंगी। चल ठीक सै, फिर मैं तो उल्टा जाऊंगा। हाँ, ठीक है, जा। और वो काम ध्यान रखिए। ठीक है, मैं कर दूंगी। ठीक है। मुक्कू, देख लो, राहुल के गैल है। बेरा पाट गया होगा इब तो कि झूठ कोनी बोलूं मैं। इब तो आंख्यां ते देख ले, तेरी भाण सै। आण दे इसने घर आज, करां बात इससे। सुन, सुन। के? मैं जुकर कहूं ना, तू नू ही कर लिए। इसने नू फील नहीं होना चाहिए कि हमने बेरा पाट गया। ठीक। ठीक सै। और बाकी माँ ते किस तरह के कहनी है, मैं तन्ने बताऊंगी, तू उस तरीके ते कर लिए, ठीक सै? चल, देख लिए। चल, इसने नू नहीं बेरा पाटना चाहिए, हमने देख लिया। आजा। या चा तो उबल के कोन देंदी, के हो रहा है बेरा ना। रोज हो रही है। माँ। हाँ बेटा। के कर रहा है? आ गई तू? हाँ। अच्छा, फिर नू क्या हो रही बेटी? माँ, मेरे सिर में दर्द हो रहा है आज। गोली कोन लेके गई होगी, सिर में दर्द हो गया होगा दिखा। माँ, आज मेरी तबीयत भी खराब हो गई थी। नू क्यूकर रे बेटी? बस माँ, नू ए चक्कर से आण लागे। इब के ज्ञान सै? इब माँ ठीक हूँ। कॉलेज में मन्ने चक्कर आण लगे, वो राहुल कोनी अपने पड़ोस में? हाँ। वो मन्ने छोड़ के गया माँ। राहुल छोड़ के गया सै? हाँ माँ। तो बेटा वो घरां कोनी आया? बस माँ, उसने किमे काम था तो वो मन्ने बाहर ते ही छोड़ गया था। अच्छा बेटी, कोई बात नहीं, ठीक सै नहीं तू तै? हाँ। अच्छा। माँ। हाँ। बा भाभी है ना, बा मन्ने देख ली थी राहुल के साथ में। अच्छा, भाभी ने देख ली तो राहुल के सेती? हाँ माँ, वा बेरा कोनी मेरे बारे में के सोचेगी। के सोचेगी, उसकी तो आदत सै। अर मेरी बेटी ठीक सै, अर राहुल वर्गा तो छोरा है कोनी। हाँ माँ, अर भाई भी सेती तो मन्ने बेरा है, बा भाई के कान जरूर भरेगी। उसने तो बेटी मैं आपे देख लूंगी, अर तू टेंशन ना ले, ठीक सै? जा आराम कर ले, मैं चा ल्याऊं सूं। माँ, मन्ने तेरे ते एक बात और करनी है। के करनी सै बेटी? वा घणी तेज हो रही है माँ आजकल, अर मैं ठीक कहूँ हूँ, वा तन्ने बुढ़ापा में रोटी कोन देवगी। एक काम कर तू माँ। ना बेटी, इसी सोच नहीं राख्या करे सै। आ जाओ, जल्दी चलो। मुक्कू और माँ बात करण लाग रहे हैं, सुन ले भाभी के बात करां सैं। लाग तो रहे हैं। बहू देंगी रोटी तो बुढ़ापे में, और माँ, बेटी मैं तन्ने सही कहूँ या बात, तू मेरी सुण तो ले। सुणा दे ले। माँ, जो अपनी प्रॉपर्टी है ना, वा सारी मेरे नाम पर करवा दे तू। तेरा नाम करा दूं? क्यां तै बेटी? हाँ माँ, उनका भरोसा कोनी, वा तन्ने काल नै रोटी देख कोनी देवै। ठीक सै बेटी, तेरा याए मन में सै तो मैं तो कर दूंगी। अर जब तन्ने भी रोटी नहीं दी, फेर मैं कित जाऊंगी बेबे? हाय माँ, तू बावली है के? मैं के तेरे तै दूर हूँ? मैं तेरी ए तो बेटी हूँ। चल ठीक सै, फेर कित के करणा सै मन्ने? माँ, मैं तड़कै कागज ले आऊंगी अर तू उन पर साइन कर दिए बस। ठीक सै बेटी, कर दूंगी, ले करवा ले, मन्ने तो बेरा कोनी के हो सै कागज। हाँ माँ। जा तो, चा की घूंट ले। ठीक है माँ, चा ल्या दी, मेरे सिर में दर्द हो रहा है। ठीक सै। या छोरी नू क्यां तै कहवै सै, मेरा नाम कर दिए, मेरे भी तो छोरे सै। मेरे समझ में कोनी आई बात, सै के, के चाल रहा सै। चलो ले, छोरी नै सोची सै तो ठीक ए सोची सै, गलत तो कोनी सोचे। चा की घूंट दे दी उसनै छाण के, सिर में दर्द हो रहा सै। बात करूंगी, आया कौन है? अच्छा, एक मिनट। हेलो, हाँ, के बात है? मेरी याद यूद आवै कोनी आवै? बात क्यों थी? कल कॉलेज कोनी आया? यार, मैं तेरी खातर तो कॉलेज में हूँ, तू ही आया कोनी। या कौन सी बात है? रहण दे, बहाने ना मारया कर। ठीक है, कल पक्का आ जाइए तो। ठीक है। आए मुक्कू, किससे बात करे थी? किससे तो कोनी करूँ थी, मेरी फ्रेंड तै करूँ थी। क्यों, मैंने खुद ने सुनी, तू बात करण लाग रही थी। के सुनी है तन्ने? तन्ने कोनी कही कि काल मैं कॉलेज आई और तू क्यों कोनी आया? तो मेरी फ्रेंड तै तो बात करूँ थी। फ्रेंड तै कोनी करे थी, ला मन्ने फोन चेक करा, ठीक सै? अच्छा, तू मेरा फोन चेक करेगी? क्यों? भाभी हूँ तेरी, के बात होगी, फोन चेक कर लूंगी तो। भाभी है ना, तो भाभी की जगह पर रह, ज्यादा इंटरफेयर करण की जरूरत कोनी। ननद है मेरी और इस घर की इज्जत है, ठीक सै? और इस घर की इज्जत, मान मर्यादा का ख्याल रखण की जिम्मेदारी मेरी सै, ठीक सै? तू भाभी है, माँ की और बापू की सेवा कर और भाई को ख्याल रख, मैं अपना आप रख लूंगी, ठीक है? मुक्कू, मेरे ते फालतू बकवास ना करे, मन्ने नू दिखा दे तू बात किसते कर रही थी, ठीक सै? मैं मेरा फोन कोनी दिखाऊं, ठीक है? बाकी मैंने तेरी सारी बात सुन ली, मन्ने बेरा है तू किसते के बात करण लाग रही थी। किसते बात करूं मैं? तन्ने कॉलेज किस छोरे खातर भेजे हैं क्या हम? मैं मेरी फ्रेंड ते बात करूं हूँ। तेरे दिल में चोर कोनी ना? तो दिखा तेरा फोन मन्ने। मैं मेरा फोन कोनी दिखाऊं। फोन दिखा मन्ने। क्यों दिखाऊं मैं तन्ने मेरा फोन? मैं माँ ते बता दूंगी सारी बात। मैं बताऊंगी माँ ते, ठीक है? तेरे भाई ते भी बता दूंगी, देख ले। किसे से बता दे, मैं माँ ते बता दूंगी फिर। ठीक सै, बता तू, मैं भी माँ ते बताऊंगी, चल। बेरा ना, आजकल तो मणियार गाळां में रुक्के मारया करदे, अरे वो हीरो घर ने दुखी, इन बुड्ढे हाड्डां में चढ़े ना चढ़ावा ने। खोला नहीं सी मारया सींग, चूड़ी कर दी सारी, पर जाए। ओहो हो, जी लिकड़ गया जमा ई। माँ। ए हाँ। के करा तू? तन्ने दिखदी नहीं, फूट रही तेरी चूड़ी पहरण। माँ, मैं कोनी जाऊँ तड़कै पाछे कॉलेज में, ठीक सै? ए, के हो गया? किम बात भी? भाई घर में लेके बिठा राखी रे। हाँ ए, घर में के न्यू आई सै? ब्याहण गया था मेरा बेटा, आज ही तो आई सै वा, न्यू क्यूकर बोलै सै? मैं कॉलेज में जाऊँ हूँ, मैं मेरी फ्रेंड तै बात करूँ थी, और बा मेरे पे झूठे इल्जाम लगावै है। कोई बात कोनी, मैं समझा दूंगी। फिर तो न्यू क्यां तै सींग पिन्हा री सै? बस माँ, उसने मेरो दिमाग खराब कर दियो, ठीक है? ये तो तू समझा ले उसने, नहीं बर्दाश्त नहीं होगी मेरे पै। बेटी, इतना ताता ना खावै, अर मैं समझा लूंगी। इसी मेरी बहू कोनी सै, अक तेरे बेकाम के खोद मारै सै वा। तन्ने बेरा बा मेरे तै के बोली? के बोली? नू बोली, कॉलेज में है ना किसे छोरे तै बात करै है। अर सुण ले भी इसतै। मुक्कू, बहुत झूठी तू तो। झूठी तो तू है। माँ, मैं ऊपर छात पे कपड़े सुखाण गई थी, ठीक सै? अच्छा बेटा। मैं सीढ़ियां पे बैठी थी और किसी छोरे तै बात करण लाग रही थी। अच्छा। ठीक सै, मैंने इसते नू कही कि तू मन्ने फोन दिखा दे, अगर या साची है तो इसते कह दो ना एक बार फोन दिखा देगी मन्ने। ठीक है सै बेटी, इसमें क्या गलत बात सै? तू ठीक सै ना, तो डरै क्यों है? मन्ने दिखा दे सुण, तू मेरी बेटी सै ना, अर तू सही सै, तो तन्ने फिर खतरा किस बात का सै? दिखा दे तेरी भाभी ने फोन। ले, देख ले, जबकि मैं है ही नहीं तो के दिखाऊं माँ? तो कोई बात नहीं, फिर तेरा पसीना क्यां तै आ रहा सै? माँ, हाँ। मेरो झूठो इल्जाम लगाओगी तो पसीने आओगे। अच्छा, झूठी बात पे कोनी आया करै बेटी, सच्ची बातां पे आया करै सै। और साफ साफ बता दे, तू कहणा के चाहवै सै? माँ, मैं मेरी फ्रेंड तै बात करूँ थी। माँ। हाँ बेटा। इसने तो मैं झूठी पाड़ दी, डिलीट कर दिया उसका नंबर। माँ, देख ले तू, कुण झूठी है? तन्ने तो मैं ही झूठी पाड़ दी है छोरी। तू नाटक ना करे ज्यादा, ठीक सै? कमाल करे है। कोई इज्जत होगी इस घर की, इज्जत दे रोकना चाहूँ। बेटी, इसके कह्या तै के हो सै? मैं जाणू सूं मेरी बेटी नै कितनी क वा सै, अर मैं कितनी किमे कहूँ सूं। तू टेंशन ना ले। माँ, मन्ने मेरे कानां तै खुद सुनी, या छोरा गेल बात करण लाग रही थी। मन्ने इसते कही फोन दे दे, जद इसने दिया कोनी। इब इसते पूछी, इब इसने क्यों दिया? इतने में डिलीट कर दिया होगा इसने। माँ, इसी किम्मे बात कोनी, या बिना ए काम में मेरे पर झूठे इल्जाम धरण ला री। मैं तेरी बेटी कोनी के? ए मन्ने बेरा सै तू बेटी, मैं कद कहूँ तन्ने दुश्मन सै तू। साफ साफ कोनी बतांदी बात सै। तो मैं मेरी फ्रेंड तै बात करूँ थी माँ, या झूठी बोले है। ए, ठीक सै, कितनी फ्रेंड सै तेरे? के बात सै बेटी? कोई बात कोनी, इब डिलीट कर दिया। वो फेर आओगा फ्रेंड का, फेर देख ली बेटी, तू छोड़ दे इसका पेंडा इब। ठीक सै ले माँ। कर ले तू भी काम। ना कहिए काल नै कि बहू ने मेरे तै बताई कोनी। ना बेटी। छोरी हाथ तै निकल ली है, मन्ने इशारा दे दिया थारे ताईं। ना। रोकी जा तो थम रोक लियो, ना तो कोई बात कोनी। बेटी, साफ साफ बोल ले, कित लिकड़ लिया हाथ कै तले से बे तो। ठीक सै तो फिर देख लियो। देख लूंगी, तू काम कर ले, बहू का काम हो सै काम करणा, सिर पे कौन चढ़णा होया करे। अर बेटी, मैं तो न्यू ए कहूँ थी इसके स्यामी, अर मन्ने पूरा विश्वास सै, भोग के चली गई ना, न्यू कह देंगी, माँ बेटी सिर पर चढ़ गई, तड़के बेटी टूक मन्ने भी खाणे सैं इसके धोरे। Our new कोन कर, मेरी बेटी पूरा विश्वास सै मन्ने, ले, ले, ले फोन। माँ, हाँ। मैं तेरी बेटी हूँ और तू ही मन्ने सुणान लगी। ए, तो उसके आगे क्यूकर बोलूं? वा भी तो बिगानी जाई सै। इब उसने एकली नै खैंच दूंगी। तेरे आगे तो कोनी वा होई, ना उसके न्यू होई, अक छोरी की मेर ले सै। समझ्या कर बेटी, मैं किस तरह बोलूं सूं। जा, ये मुंह ना फुलावे। एक बात समझा दी उसने, मेरे पै आइंदा पाछे फोन नहीं मांग लेगी, ठीक सै? और ना मैं किमे गलत करूं और ना सोचूं। ना, मेरी बेटी तो गलत काम करे कोनी सके, और मन्ने पूरा गर्व सै मेरी बेटी पे। ना तो मेरी बेटी गलत चाले, ना गलत किमे किसे की कहवे। स्कूल में सीधी जावे सै, सीधी आवे सै। इब के करणा चाहे सै तू? आड़े बैठी कहाणी सुणाई जागी, के स्कूल में भी जागी? ठीक है, उसने समझा दिए। समझा लूंगी। देखे नै, भीत बिचाळा अर खोद बिचाळा आगी। बहू की ना सुणू तो मरगी, छोरी की ना सुणू तो मरगी। अर उस आदमी नै घर न बड़न का नेम ले राख्या सै, चाहे उसके भामें किमे हो ही जाओ। बता, थोड़ा बहुत बीच में आ जाए तो किमे समझा तो दे, मेरी तो नस पाटण नै होगी। बहू साची सै, छोरी साची सै, के करूं मैं? के बात सै, किसी बरड़ बरड़ करण एकली बैठी बैठी? के बरड़ बरड़ करूं सूं स्याणा, वा मुक्कू आई थी। मुक्कू आई थी? मुक्कू तो घरां ए रह। घरां तो सै, ऊपर थी। Our new कह सै, मेरी भाईली का फोन आ रहा था माँ। फिर के जुल्म हो गया? जुल्म के हो था? वा अर्चना ऊपर कपड़े सुखाण चढ़ी होगी। अच्छा। वा न्यू कह सै किसे छोरे तै बतलावै थी। इब बहू की साची मानूं, छोरी की मानूं, न्यू बता दे स्याणा। या तो बात सोचण की सै। देखे। बहू के झूठ बोलै है फिर? यह तो मैं दिमाग सै, एक तरफ तो मेरा जा सै बहू की साइड, अक बहू के झूठी बोलै सै, अर एक न्यू सोचूं ना, खसिया लगांदी होगी नणद के गेल। दो तरफ की बात सही, कोसी मानां, न्यू तो बता द्यो। मेरी बात सुन। वो कह्या करे, आंख्यां देख ले, कानां सुण ले, वा भी स्याणा झूठी हो सै। मेरी सुण ले बे, ना तो बहू की माननी अर ना छोरी की माननी। अपनी छोरी के ऊपर ध्यान दे, या कड़ै बैठै है, कड़ै उठै है, कोड पर फोन पे बात करे है। देख स्याणा, मैं तो क्या बाहर ना अच्छी लागूंगी, इब कॉलेजां में जा सैं, तड़कै मैं गेल गेल जाऊंगी तो न्यू कह देंगे, अपनी बेटी पर जमा ए विश्वास कोनी, म्हारे हांडै गेल गेल हो रही सै। तू बाहर ना गेल गेल क्यों जा, घरां तो रहवै है तू। हाँ ले, घरां तो मेरे ध्यान तो रहवेगी। घरां ध्यान दे सकै है। हाँ, दे दूंगी अब तो बस भी तो इब न्यू है, छोरी के धोरै मैं तो क्यों बैठदा भी भुंडा लागूंगा। ना, सारी ठीक तो बैठा को राजा, और मेरा तो काम बाहर भीतर का रह गया, तू घरां रह, तू ध्यान दे सकै है। वो कह्या करे सै स्याणा आदमी, माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। तो ये तो मन्ने ही ध्यान देणा पड़ेगा। मेरी बात सुनी, डायलॉग कान रहने दे, गोली ले लिया टाइम पे। तेरे तो बीपी तकलीफ सै। बीपी कोनी, मैं तो गोली लेणी भूल गई। फिर? अर आई जिद ये बांगड़े सैं, खोला ना मारया सिर, सारी चूड़ी होगी। अर ना मणियार का डंगली में। चूड़ी तो और ले दे, चूड़ी जनता। और तो कर मत बताओ, के काम सै तेरा? ठीक सै, जा बैठ जाओ। बैठ जाऊंगे, चाय घूंट बना ले, ठीक है? तन्ने तो सै नै, मेरा हाथ बिना तन्ने तो बहू भी आ रही सै घर नै, छोरी भी सै, कोई तो मेरा पेंडा छोड़ दिया करे। बहुआं नै कहंदा अच्छा लागूंगा के? सांप की ढाल मैंने कुछ जमा सिर पे बैठण नै हो रहे सो तम तो। एक बात, तू जीवै है, मरी कोनी है, ये भी बहुआं नै कहूंगा मैं। मेरे तो सै नै तंगी इतनी आ रही सूं, हाँ। पहले सल्फास की गोली खा के मर जाऊं, कटा रांद। मुंडली कौन सा चेहरा ले, गोली ले रही है बगाए। ये गोली ले जा। मैंने घूं कोडे पर देख ले इस बीरबानी का करड़ा काम है, सींग तनाए तैयार बैठी रहे। छिक ली मैं गोली ले लेके ना, तेरे बने हुए गोली। छिक तो मैं लिया, दूसरे दिन गोली लेणी पड़े है, लेवा हाथ कौन है, हूँ पीसे खराब करवाए जा। मेरी बात सुन ले, वो कुर्ता पजामा काढ दिए मेरा, पहरूंगा मैं। मैं खामखा दिमाग खराब। ओह, अरे, आज तो घणे थक गया। आ गए? आ गया, बता। ये बताऊं, रोटी बना दूं? ना, चाय पाणी दे पुत्र, रोटी पाछै खावांगे। क्यों उठा रहे हो? मत उठाओ। बैठी रह फिर। हैं? बैठी रह, और बता। एक बात करनी थी मन्ने। कर, के करे? आज वो, बैठो फिर, नू कोनी। यार, तू ना लोटण ना दिए एको बार। मेरे आड़े भड़क हो रही है, थमने लोटण की पड़ रही है। भड़क? और के? क्यां की भड़क हो रही? ढंग से बैठो, जद बताऊंगी। बैठ जाओ। भगवान रे, बता, क्यां की भड़क होगी? मैं छत पे गई थी आज कपड़े सुखाने, ठीक सै? हाँ। उड़े सीढ़ियां में मुक्कू बैठी थी और मैंने खुद अपने इन्ने कानां ते सुनी और छोरा ते बात करने लग रही थी। छोरा ते बात कर, मुक्कू? बावली हो रही है। मतलब? बहम हो गया होगा तेरा। अरे हद हो रही है, बहम क्यां का होगा मेरे? अरे भाण है मेरी, बेरा मन्ने किसी है वा। मेरी भी ननद है, मैं नू चाहूँ के घर बिगड़ जा, नू बताओ। तेरा बहम हो लिया, तेरे कान बाज लिए, बुढ़ी होगी तू। सुनो, मैंने खुद सुनी है और फिर मैंने माँ ते भी बताई है। फिर? ठीक सै, माँ ने नू कही कि मतलब कोई ना बेटी, मैं समझा दूंगी इसने। माँ ने तो सुनी नहीं मेरी। पागल समझे है ना तम सारे के सारे मन्ने। कोई बात ना, मैं तो सूं पागल, मन्ने बेरा है इस बात का। पर तम तो एक्शन ले सको, मैं तो थारी तो बीबी हूँ, इतनी तो इज्जत मान सम्मान राख लो तम मेरा। है, के चाहवे है? मैं नू चाहूँ, तम मुक्कू ने बुलाओ और मुक्कू ते पूछ लो कि वो किस छोरे ते बात करे थी। मैं कोन चाहूँ काल ने किमे उल्टा सूधा बने, मन्ने नहीं बेरा। मेरे घर की इज्जत बिगड़े, मन्ने कोन चाहिए या बात। तूने माँ ते बताई? माँ ने के एक्शन लिया? कुछ भी नहीं किया माँ ने। तो बताई होगी, किमे तो कही होगी। बुलाओ आप उसने, मन्ने कोन बेरा। ईब रात में, तड़के बात कर लूंगा मैं। तड़के कर लूंगा, ईब के करेगी? सो जाओ तो ठीक सै, मेरे तो टेंशन हो रही है, मन्ने नींद ना आती। फालतू की भड़क ले जा, जा पानी। घर की बहन बेटी किसे ते बात करन लाग रही, थमने टेंशन है कोनी? तेरा बहम हो गया, अच्छी बात करे है, थोड़ा थोड़ा बात करेगी वा। जा। मैं पागल थोड़ी हूँ कि मन्ने कोई दुश्मनी उससे। सारा दिन की भड़क, और भड़क ना दे, जा लिया पानी पुनी। मैं कोन जाऊँ। अरे, खुद जाना पड़ेगा। ठीक सै, जाऊँ हूँ। लिया फिर, पहले ही लिया भाई। अच्छी बात करे है। इसने भी कति दिमाग खराब करके धर राख्या है। एक हफ्ता हो गया, फोन नहीं करती। आज लास्ट बार फोन करूँगा इसका तो, ठा लेगी तो ठीक सै। हेलो। हेलो। हाँ राहुल। जीवे है के? जीऊँ तो हूँ, मर जाऊंगी तो तेरे से बात करूंगी। ना, नू बता, एक हफ्ता हो गया, फोन क्यां तै ना करती? ये बात होगी तो। अच्छा, के बात होगी? तने बेरा है, एक एक दिन किस तरह लिकड़न लाग रहा है। फिर वो तो मेरे भी लिकड़ा है, तेरे तो एकले थोड़ी लिकड़ा। तो मेरा अकेला के लिकड़न लाग रहा है, तन्ने कोई मतलब कोनी मेरे तै। तू पागल है के? पागल सै के? अच्छा, सारी बात छोड़, नू बता, वो काम करया के? मैं उसी में तो लाग रही हूँ। तेरे बस की बात किमे कोनी, ठीक है? यार, तू समझे है? के समझूं, बता। घर में भाभी ने बेरो पाट गया। अच्छा, के बोली फिर तेरी भाभी? मैं तेरे से बात करूँ थी, भाभी ने पैड़ कालन सुनी, माँ ते बता दी जाके। तो इब नू बता दे, कद के करना है? मैं करण तो लाग रही हूँ, 2-4 दिन को टाइम देगा? 2-4 दिन का इतना टाइम ना है अपने धोरे। ये बात है, इतना ही प्यार है? हाँ। हैं? हैं? 2-4 दिन को टाइम दे दे, मैं कर लूंगी। ठीक सै, इसतै ज्यादा नहीं हो, ना तो मन्ने भूल जाइए फिर। मैं तो ना भूलूं। ठीक सै तो फिर। ठीक है, मैं 2-4 दिन में कर दूंगी वो काम, और मैं तन्ने बता भी दूंगी फिर। ठीक है। ठीक है। 2-4 दिन और बाट देखूं इसकी मैं। जीना हराम कर राख्या है। कट रहे। माँ, माए, सोती है के? के हो गया? के सांप लड़ गया? ए माँ, सांप लड़ा तो आड़े जिंदी पाऊँ, तने बेरा कोनी कड़ै ऊपर ने टांगड़े पाऊँ। के सै? पड़न भी दिया करो किसे घड़ी। के बात होगी माँ? ये आँख लागी थी। असल तो मेरी आँख फूटे ही कोनी, अर फूटे है जी तेरे बरगी के न टपक ज्या सै उरे। बोल। माँ, मैंने तेरे ते एक काम कही थी, तन्ने इब तक कोनी करयो वो। ये तो ईब करवा ले, के काम हो गया? तेरे ने बेरा ए कोनी माँ? ना। भूल गई बेबे, मेरे कोनी याद रहे। मुक्कू तै भी आच्छी बात करस बेबे। ठीक है माँ, मैं तन्ने ईब बता दूँ। बता। मैंने तेरे ताई कही थी ना, या सारी प्रॉपर्टी मेरे नाम करा दे। तो तन्ने करवा लिए कागज? करवा लिए माँ। अच्छा, हाँ। ले दे तो। फिर तू कित ले जाई बेबे? ए माँ, मैं कित ले जा थी, आड़े हूँ मैं, आड़े धर लूंगी। काल ना बहू बेटे तेरा लात मारेंगे तो अपने काम तो आ जाएगी। हाँ, या बात तो तू ठीक कह सै। और मैं थार तै दूर कड़े जाऊं थी माँ? ना, ठीक कह सै। हैं? ठीक है। तन्ने इतना दिमाग कित तै ल्याई बेटी तू? माँ, मैं कॉलेज में जाऊँ पढ़ण ने। हाँ, तो ये तू यो सिक्का छोड़ा है? हाँ माँ। और छोरियां ने भी कर रखी है के ये काम? ए माँ, तन्ने उन तै के वो लेणो है, अपना घर की आपां सोचांगे। ल्या तो बता मन्ने किसी की। ठीक है माँ, दिमाग खाओ। आड़े सी कर दे। क्यूकर होगा यो, आग लिकड़ तो कोनी रहा इसका। ए माँ, बावली रहेगी तू भी। आए, मैं बड़ी ना तेरे नाना ने स्कूल में खंदाई। ए माँ, ठीक से कर दे ना। किसी करूँ? आड़े कर दे। ले, बस। एक आड़े और कर दे माँ। इतने इतने साइन हो हैं। ए माँ, कोर्ट को काम है यो। कोर्ट में जाएगी ये? आगे दिखानी तो पड़े हैं। अच्छा। बस। ठीक है माँ। तू खुश सै? माँ, मैं खुश हूँ। हाँ। अर इब आपां दोनों कट्ठी रहांगे। ठीक सै बेटी। काल नै ये किमे करेंगे ना, तो भी अपना हाथ में तो रहेगो किमे। ना मेरी बेटी, ये बात तो ठीक। और माँ, मैं थारे तै नाक का कड़े ले जांगी इसने। ना, नू तो मेरी बेटी पूरा विश्वास है। हाँ, ठीक सै बेटी, जा कर ले काम। माँ, चा बना ल्या दूँ तेरे खातर? बेटी, क्यों मन्ने सतावै सै, गोली ले रखी, कर लेण दे ना आराम। ठीक है माँ, तू सो जा। ठीक है, तो मैं चल जाऊँ भीतर इतना। हाँ, चल जा, धर दे कागजां। ठीक है माँ। छोरी का तो बिना कागजां का साइन कर दिया, फसल लिए कोनी। ठीक हो गए, माँ के साइन करवा लिए और किसे ने देख्या भी कोनी। इब मैं राहुल ने बता दूंगी, उसने गुड न्यूज दे दूंगी। तड़के ने खचका जाए, फोन करके आऊँ। हाँ, सारा पे माँ के साइन करवा रही है, मैं करवाऊंगी तन्ने प्रॉपर्टी तेरे नाम। फंसवा के मानने की, ये तो यही ना है, फोन करना पड़ेगा। हेलो, के बात है? आणा कोनी? जल्दी आ जा। और सुणे, जो तेरे तै काम कही थी वो कर दिया? अच्छा, चल ठीक सै, जल्दी आ जा फिर। तेरे तै या उम्मीद थी मन्ने। जल्दी आ जा, गाम के घणे जणे जाण लाग रहे उरे तै। कितनी लेट चल रहा है। यार, मैं साथ लिकड़ के आऊँ, जल्दी चल। माँ, लो चाय पी लो। बाबू, खड़े हो लो। दिन लिकड़ आया, आंखें कोनी खुली आज तो। सबने दे आई बेटा चा? हाँ माँ। मुक्कू ने भी दे आई। पापा ने। सुणो सो के? सुणो कोनी? हाँ। या बहू रुक्के मारण री, चा ले लो ना, चा ले खड़ी। लो। अरे, कप इसमें धर दियो। ठीक सै बेटा। आज तो आंखें कोनी उघड़ी, जमाए दिन लिकड़ आया। हाँ। माँ। हाँ बेटा। माँ। हाँ भाई। मुक्कू तो कोनी घरां? मुक्कू कोनी? हाँ, अपने कमरे में कोनी। कमरे में कोनी तो कित गई? मैं कहूँ थी ना थारे ते, मन्ने गड़बड़ लागे है, पर तमने कोनी मानी मेरी बात। फोन आया उसका। फोन आया? हाँ। देखो जाली में। जाली? ये पड़ गई होगी थारे ठंडक, पड़ गई होगी तो। काम करवा के जाइए। के कहे बालक? कर लो। हैं? बोलती कोनी? रोवे क्यों है? बोल तो किमे तो। देख। लड़की पे वकील का फोन आया है। हाँ। खाली कर लियो। घर खाली कर दिया? हाँ। माँ नै बूझ, के कहाणी है? के बात सै, बतांदी क्यां तै कोनी? मन्नै कोनी बेरा छोरी नै मेरी किस तरह अकल काढ दी सै। अकल काढ दी है? हाँ, बेघर कर दी है। सारी प्रॉपर्टी माँ नै करा दी नाम। बेटा, मन्नै जाणबूझ के कोनी करी, वा छोरी न्यू बोली, "अक तन्नै भाई रोटी कोन देगा माँ।" के बात सै? बेटा, मन्नै कोनी बेरा था, वा कल मीठी मीठी बोलै थी, मन्नै के न्यू बेरा था, वा न्यू बोलै सै। मन्नै कही थी थारे तै, ना आप माने, ना आप माने और ना ही आप माने। इब ठीक हो ना तुम तीनों के तीनों? ना बेटी, हम ठीक कोनी, मन्नै न्यू कोन बेरा था बेटी, वा न्यू कर तले की माटी काढ देगी। कढ़वा दियो माटी, सुथरी रगड़गी। बेटा, मन्नै कोन बेरा था। बेटी, तेरी बातां पे मन्नै विश्वास कोन करया था। वा तो इसे फोए मारगी। ना माँ, ठीक कर दिया तन्नै म्हारे गेल यो। सही कहा किसे नै, बोले, तेरी या कीमत बुद्धि पाछै हो, समझाए तो ना फर्क पड़े, कितना समझा ले इन्नै। कर दिया अपना ही। घर तै बेघर कर दिए और इज्जत चल गई सात पुश्ता ताईं, वो अलग। मेरे तै भी कोनी बताई, मैं साइन करूँ हूँ, मेरा मुंह माथा फूक देंदी। थम ही घरां कोन थे जणा, मैं के फोन बढ़िया था, मैं घरां कोन था। इब के करेगी? थी। बेटी, किमे करो सै, लिकड़ गया। वो क्या करे, सांप टप्या पीछे लीख पीटदे रहिए। माँ, हाथ ना जोड़े, ठीक सै? और जो हो गया वो हो गया, ठीक सै? इब रोवे ना। रोणा ए बाकी रह गया बेटी, और के रह गया? उस दिन मन्नै और इननै, थारे बेटे नै बात सुन ली थी थारी दोनों की, ठीक सै? वो प्रॉपर्टी नाम कराण की सोचे थी, मन्नै बेरा पाट गया था। थारे तै साइन करवाए ना, उसने टेबल उसके ऊपर धरी थी, वा अलमारी के ऊपर फाइल, मन्नै फाइल चेंज कर दी। कम से कम प्रॉपर्टी तो बच गई थारी। वाह, देख्या, इस बहू नै दिमाग लगा लिया, इसनै तो बचा दिए। पर मैं के करूं, इज्जत तो कोनी बचा पाए ना थारे घर की। कोई बात नहीं मेरी बेटी, तन्नै म्हारी प्रॉपर्टी तो बचाई, और इज्जत की रही बात, जो जाणी है ना, वो तो जाएगा, वो कोन रुकै। कोई बात कोनी बेटी, इज्जत खराब होगी। इज्जत खराब कोनी हुई, कोई बात कोनी, जाण दे, उसके लिए रास्ते बंद हो गए। ठीक सै, अपणे नाम की वा मरगी, उसके नाम की आप ही मर गए। ना माँ, न्यू कर, पुलिस में कंप्लेंट कर दे, हाँ चाल। चलो। के बेरा वापस आ जा छोरी। हाँ, या बात भी ठीक है, कंप्लेंट तो करां, कम से कम न्यू तो कंफर्म जा ली। चल बेटी। है ना, चलो। चलो माँ। रुक जा, खोसड़े पैर न ते। पैर लिए खोसड़े, इतना खूब गुड़ खिलाई है। राम राम जी। राम राम भाई। वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करें। हाँ, एक और बात, अगर कोई आपको कुछ बोल रहा है तो कृपया करके उसकी बात को ज़रूर सुन लें। क्या पता उसके सुनने से आपकी लाइफ में कुछ अच्छा फ़र्क पड़े। अगर आज इनने मेरी ये बात सुन ली होती ना, तो शायद आज इनकी बेटी ऐसा गलत कदम नहीं उठाती। और मेरा बहन बेटी से यही रिक्वेस्ट है कि ऐसा गलत कदम ना उठाएं। जय हरियाणा, जय हरियाणवी।